जी नमस्कार। अंतरा दी डोगरी पाठशाला च तुं'दा सारें दा मता मता स्वागत ऐ। दोस्तो, अज्ज भी गल्ल करगे डोगरी भाशा दे प्रचार प्रसार ते उसदे बाद्धे दी। डोगरे शासक शताब्दियें थमां राज करदे आवा'रदे न। महाराजा रणवीर सिंह हुंदे काल बिच डोगरी दा बड़ा बाद्धा होआ। इ'यां दिक्खेआ जा तां डोगरी भाशा ते साहित्य दा इतिहास बड़ा पराना ऐ। 10मीं शताब्दी दे चौथे दशक बिच डुग्गर दा ते डोगरी साहित्य दा जिक्र दिक्खने गी लभदा ऐ। 14मीं सदी दे प्रसिद्ध कवि ते साहित्यकार अमीर खुसरो होरें डुग्गर दी अपनी बक्ख भाशा दी गल्ल कीती दी ऐ। बा, इन्ना किश होंदे होई बी डोगरी च कोई साहित्यिक जेह्ड़ियां कताबां न, ओह् असेंगी दिक्खने गी नेईं लभदियां न। इस कमी गी महाराजा रणवीर सिंह होरें पूरा कीता। उ'नें डोगरी गी राजभाशा ते लोक भाशा बनाया। कन्नै डोगरी साहित्य दे इतिहासकारें दा खूब मनोबल बधाया। इ'नें सरकारी कम्मकाज सारे डोगरी बिच कराए, जि'यां के डाक टिकट, शपथ पत्र, लिखत पढ़त, विधि पत्र, अदालती काकल डोगरी च कराए। कन्नै होर ते होर नोट बी उ'नें डोगरी बिच छपाए। जिसलै नोटें उप्पर कोई भाशा छपदी ऐ तां ओह् घर घर, जन जन तक पुज्जी जंदी ऐ। इ'यां गै उस बेल्लै डोगरी बी घर घर ते जन जन तक पुज्जी गेई ही ते डोगरी दा खूब प्रचार प्रसार होन लगा। प्रसिद्ध न्यायिक कताब रणबीर दंड विधि डोगरी च लखोआई। इ'यां गै चकित्सा, विज्ञान ते दर्शन दे केई ग्रंथ उ'नें डोगरी बिच लखोआए। दूई भाशी कताबें दा चलन जेह्ड़ा उ'नें शुरू कीता, एह् सिलसिला शुरू कीता। संस्कृत ते केई ग्रंथें दा अनुवाद उ'नें डोगरी च कराया, जिसदी बजह कन्नै सारे ग्रंथ, जेह्ड़े बड्डे बड्डे ग्रंथ हे, दूइयें भाशें दे ग्रंथ हे, ओह् बी डोगरें गी डोगरी बिच पढ़ने गी, दिक्खने गी लब्भी गे। इन्ना किश गै नेईं, उ'नें डोगरी दी अपनी टाकरी लिपि च सुधार करियै उसी कताब रूप च छपने दे योग्य बनाया। उ'नें सरकारी कर्मचारियें आस्तै डोगरी भाशा इन्नी जरूरी करी दित्ती दी ही कि उ'नें इक आर्डर कड्ढेआ हा कि जेह्ड़ा डोगरी भाशा च कम्म काज नेईं करोग, उसदी जेह्ड़ी सैलरी ऐ, तनखाह् जेह्ड़ी ऐ, ओह्दी 10% कटौती कीती जाह्ग। इस बजह कन्नै सरकारी कर्मचारी सारे डोगरी च कम्म काज करना शुरू करी गे। उ'नें रघुनाथ मंदर च डोगरी दे पठन पाठन दा ऐसा प्रबंध कीता कि केई सारे छात्र उत्थें आइयै डोगरी भाशा सिखदे हे, पढ़दे हे, उसदे बिच कम्म काज करदे हे। केई साहित्यकार उत्थें आइयै कताबें दी रचना जेह्ड़ी ऐ ओह् करदे हे। रणवीर सिंह होरें डोगरी गी पुनर्जीवित करियै लोक भाशा ते राजभाशा बनाया। इस्सै कारण एह् डोगरें दे दिलें बिच खूब फली फुल्ली ते खूब डोगरी दा बाद्धा होआ। इ'यां गै अगर अस होर गल्ल करचै तां संस्कृत दा अमर कोश ते फारसी दी जेह्ड़ी कताब ऐ करीमा ते चिकित्सा सुधाकर जैसे ग्रंथ जेह्ड़े बड़े महान हे, मन्ने परमन्ने दे हे। हून बी संस्कृत दा जेह्ड़ा अमर कोश ऐ, एह् सलेबस बिच बी ऐ, बच्चे अज्ज बी इसी पढ़दे न। इ'नें सारे बड्डे बड्डे महान ग्रंथें दा अनुवाद उ'नें डोगरी लिपि बिच कराइयै बड़ा बड्डा कम्म कीता और सारें आस्तै डोगरी दे रस्ते खोह्ल्ली दित्ते। एह् ही डोगरी भाशा ते डोगरी साहित्य उप्पर निक्की हारी इक जानकारी। निक्की नेईं ऐ, एह् बड़ी म्हत्तवपूर्ण जानकारी ऐ। असेंगी अपना इतिहास पता होना चाहिदा। एह् साढ़ी भाशा ऐ, केई शताब्दियें कोला चलदी आवा'रदी, एह् कोई नमीं निं ऐ। और इसदी सेवा करियै अस अपना बाद्धा करा ने, अस डोगरी दा बाद्धा निं करा करने हैन। इसदे कन्नै गै मी तुस इजाज़त देओ। अगले हफ्ते कोई होर जानकारी लेइयै हाजर होगी। तुं'दा बहुत बहुत शुक्रिया। धन्नबाद।